लेकिन वो अब किहिस, लेकिन जतका तोर ताकत हे, ओतकी ताकत में गिर किहिस गा। कथे, अरे, अतका ते बोलत हस, कथे, हव, वो शंकर जी रोकही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गंगा उमड़ी ददा, पानी पूरा गिरही ते रोके सकबे जी? हे नी? हाँ, दत्ती धार आई ते लकर धकर नाकी कथे बारी वाला मन। रात के फुटांग आई धार खरखरम, हे नी? अतकी पानी देख के वो गोंदला जरी बीने वाली मन भाग। ये बाबा पूरा आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो पूरा गंगा गिरथे, अब गंगा गिरथे देवलोक ले, हे नी? ये समतल भुइयां म अइसने बोहाथे, तेमे देखो देखो हो जाथे। हाँ। अउ तो ऊपर ले गिरथे, तब कतका बेग होही। शिव जी कर भागीरथी आगे, भागीरथी कथे भोलेनाथ, वो दे, वो दे गिरथे, कथे, ते ह चुप ना रहे, हम तो दे, वो तो गिरथे जगह कतका जोर रोकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जब शिव जी कहे लगे का घर रहा, जा, विक्रम चक जा किहिस। अउ शिव जी खड़े होइस, पिए रहा गांजा ददा, नशा भन्ना हे, जइसे गंगा आइस जटा ल बगरा दिस गा, अउ जइसे जटा बगरिस नहीं, त श्वेत गंगा अउ जटा, हाँ, जटा जूट हे शंकर जी के, जब बगरिस, हाँ, बिजली चमकत हे कहे सही गा। भागीरथी त आँखी कान ल मूंद दिस, भाई, ये नहीं सके रोके रुकाए। वो तो अतका गंगा आथे कहाँ सकही? गांजा के सुर में हव कहि दिस। मैं अतका दिन तपस्या करे ते बेकार कहिके आँखी कान ल मूंद के बइठ गे गा भागीरथी। अउ जइसे गंगा आइस, साट ले समाइस नहीं, चम ले बांध दिस, कोचक दिस गा। बूंद भर पानी तरी नइ गिरे हे। ओतका नंदिया हा शंकर जी जटा में चम ले समाइस, कोचक दिस, अउ बइठ गे गा। भागीरथी आँखी उघारथे, या, कते डहर बोहा गे रे, खोदरा वोदरा कहीं नहीं दिखे। वो तो बूंद भर पानी जमीन में नइ गिरे हे। हाँ, वो जटा नहीं पचपचात हो पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी जाके बइठ गे। भागीरथी खोजे भुइयां ल देखे, कते कर खोदरा होही ददा। भोंगरा होगे तइसे लागथे। मैं अतका दिन ले तपस्या करेंव ते बेकार होगे। मैं एकरे भरोसा करेंव ददा, रोक दूं किही। कहाँ को रोकथे, इहाँ तो कहीं नहीं। पताल लोक जाहूं किही, सही पताल लोक चल गे। वो कैलाश भर ल खोद डारिस, कन्हो जगह बूंद भर पानी गिरे रहितिस त, वो तो भीजे नहीं हे धरती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर आगे भागीरथी, हाँ, भागीरथी हाथ जोड़ ली, हे नी? हाथ जोड़िस अउ कहे लगे महाराज, कइसे? हाँ, गंगा ल ते रोकहूं केहे अउ कहाँ गिरथे तेकर कोई ठिकाना नहीं। मैं अतका दिन ले तपस्या करेंव, ते चुपे रह रे किहिस। कइसे? चुप रह। कहाँ हे गंगा? कथे एमे। अउ एमे कहाँ हे? त जटा ल देखे, एमे रहितिस त एको कनिक बोहातिस। अइसे कहाथे, जटा जटिल हे ददा, गंगा पार नइ कर सके, अतका जटिल हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के जटा। हाँ, अब इहाँ घूमत हे गंगा, मैं घूमतेच हों कहाथे, जटा म बंधा गे हों, कहीं नइ समझे अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागीरथी कथे, जब जटा म गंगा हे कथे, त चल निकाल, हमर पुरखा तरही, कथे समय म तरही, समय बेसमय तर जही का? कइसे? अभी तरे बर 6 महीना समय हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए गंगा आगे अलग बात, लेकिन पितृ तर्पण करना हे तब कते में? पितृ पक्ष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर परवा रोक दिही त मैं कहूँ। सब करी था। ते जटा वाला पचा ला रोक ना भाई, शंकर जी विराजमान होथे। कइसे? तब शिव जी सही जटा नहीं हो सके ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखो, 10 दिन ले झन कोर, लट बंधा जाथे। एला झन कोरन दे। वो काली बर हो जाए, वइसे अइसे करके तीरथ आथे। ताग अइसे हमन कथन जुहा होय का, निंगा लट्टी हो जाथे। मनमाने तीरथ आथे, काबर? वो 2 दिन झन कोरे, लट हो जाए। कइसे? उसने बूता तो हे। हाँ, कंघी मंघी मत कर, हाथ चापा हो जाए। बोला शंकर जी, ये कथे, शंकर जी नहीं होय, जुहा लिखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जटा जटा हे दादा, ओकर असन जटा वो दूसरा नहीं हो सकता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। 6 महीना गंगा भुला गे, 6 महीना के बाद पितृ तर्पण होइस ना, ते समय भागीरथी ल कथे, भागीरथी, अब गंगा ल मैं ढीलत हँव, अब गंगा ल ढीलहूँ तब ते पितृ तर्पण करबे, तोर 60,000 पुरखा तर्पण कर ले। कथे, हव महाराज, मैं 6-6 महीना ल देखत हँव, एमे हावे धुन नहीं हे, ते कहे। उही दिन अइसे खोलिस नहीं, ते गंगा बका गे रहय बा। 6-6 महीना धाम दे, इहाँ जहर के प्रभाव, फेर गांजा पियत के दिमाग गरम, ये गंगा तीप जा। उही दिन खोलिस नहीं, उही दिन ले अइसे पुरखत हे। जटक गा, शिव जी जटा वाले से मुँह निकाले नहीं गंगा। डुबी डहर ले से कुरकत हे, टुल्लू पंप सही बोहाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर तेरी जय। भागीरथी, उही भागीरथी गंगा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही गंगा में पितृ तर्पण करे लग गे। गंगा मैया, जतका मोर पुरखा कपिल मुनि के श्राप में सब जल के राख हो गे, ओकर पितृ तर्पण, हाँ, करत हंव। एमे आत्म शांति प्रदान हो, अउ वो पितृ ला मोक्ष प्रदान हो। बिना गंगा कइसे तर्पण कर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागीरथी गंगा, गंगा ला नाने भागीरथी। गंगा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा में स्नान, गंगा जमुना, अउ आज भी गंगा के जब इलाहाबाद जाबे ना, प्रयागराज, उही नाने भागीरथी गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे गंगा में हमन स्नान करत हन, पितृ तर्पण करत हन, स्नान ध्यान करत हन, वो भागीरथी दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अत्रि गंगा, अनसुईया गंगा, हे नी? अत्रि मुनि जब प्यास होइस, तब अनसुईया, यति गंगा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ अर्जुन बाण मारिस नहीं, हाँ, भीष्म पितामह ला पानी पियाए बर, वो बोर वाला गंगा हे, वो बोर करवाथन ते का, वही तो अर्जुन के बाण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरती से बाण नहीं मार दिस गा, भीष्म पितामह बाणे बाण में गिर गे, अउ बाणे बाण में गिरिस तब प्यास कहे लग गे। हाँ, दुर्योधन, अतका दूर हाथ बन गे मोर सैया, हे नी, लेकिन सिराना जरूरी, सिर अधर होथे। त दुर्योधन कथे, "जाओ, सिराना ले आओ," कथे। युद्ध क्षेत्र में ते वहाँ सिराना खोजे जाबे। अर्जुन, कइसे? सिराना घलोक लगा देते बेटा, किहिस नी, अब बाणे बाण के सिराना। भाई, छत्री मन हा, हे नी, युद्ध में गे त का वो सुख सुविधा थोरे देखही वो। ओकरे हथियार हा, अउ जो घाव लेथे ओमन, बाण चलत हे, छाती छेदात हे, उही ओकर सिंगार छत्री मन। त बाणे बाण के सिराना, प्यास लागत हे बेटा, कथे, "जाओ, पानी ले आओ," कथे, पानी वानी वो नइ हे। उद्दे अर्जुन बाण मारिस अउ धरती से अउ पानी निकालिस, उही बोर हे, बोर। अइसे बोर करवाही नहीं त आघू में बाण असन लगाथे पहिली। कइसे? ब्रह्मा कथे उही। हे नी? हाँ, से कहीं पहिली हे करही। हाँ, उही त अर्जुन के बाण हे, अउ कहाँ के? नानमुन का? वो गंगा निकालत हन त तो बारी बोथा। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ धरती से बाण निकलत हे, अर्जुन निकाले हे। अउ बोर करवात हन जगह जगह धरती से, हे नी? अर्जुन निकाले, बाण मार दिस, भीष्म पितामह प्यासा रहिस, तेला पानी पिया दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भागीरथी गंगा, हाँ, पूजा करत हन सब। यति गंगा, हे नी? अनसुईया माता गंगा लइस, अत्रि मुनि बर। कइसे? हाँ, अर्जुन बाण मार दिस, तब वो बोर वाला गंगा। हाँ, अब ये सरजू जी निमिष कहा, हाँ, एक निमिष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लुप्त हे, हे नी, गंगा, यमुना अउ सरस्वती तीनों के मेल होथे। हाँ, अउ प्लेटफार्म बनाए हे कथे ऊंचे। हमन गेन इलाहाबाद त, हाँ, चलो महाराज, प्लेटफार्म में कथे, ले भाई चलो। अब नहाय कहीं पचरी वचरी बनाय होही कहेन गा। कहाँ कुहाँ प्लेटफार्म दू ठन डोंगा ल जोड़ दे हे अउ डोरी ल बांध के अइसे निसेनी सही डंडा, ओला उतार दे हे तरी में, अउ इमे उतर के इसमें कहीं पटनी लगे होही। दूध डारे हे तेकर, त मैं तोला मांगे हंव। त ते दे हस त डार देहूं कहिके। ओ मन प्रेम भाव गा। अइनी, ते दे हस त डार दे कहे ना, हाँ, डार दे। अउ का पइसा? अइसे कहाँ, ओ मन हड़बड़ा गे गा। नहीं महाराज, मैं हमर जीवन चला। हव, हव, धर ना रे भाई। अइनी, पहिली पूछ ले कर, काकरो कर पइसा नहीं रही त। ओमन अइसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भाई डोंगा वाला नानी नहा खोरा के, अइनी, तहन वो कहाथे, हाँ, भगवान राम ला पार करिन हे गा, केवट मन हा, त अइसे किही, तब मैं केहों, मैं कथा बोलथों भइया, भगवान राम ला पार करिन डोंगा, भइया। सरपंच महोदय का आगमन हो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान राम ला पार करिस डोंगा, हाँ, केवट, अउ केवट पार करिस का, वइसे कहिके अइसे करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अइसे करिस नी, त मैं कथों त, अउ अइसे करे का मतलब? भगवान राम ला पार करिस त, तो वो केवट ह कहीं चला नी लिस हे। अउ ते अइसे कइसे करत हस? वो इलाहाबाद में उसने डोंगा में लेगथे नहाय बर, अउ नानही तहन उसने कही, वो डोंगा वाला, भगवान राम ला पार करिस हे केवट हा, त अइसे कही, तब मैं कथा पढ़थों भइया रोज। भगवान राम ला पार करिस केवट हा, त भगवान देत रहिस हे, लेकिन वो तो केवट राखबे नहीं करिस, महूं देत हों, झन राख देते हे, अइसे कही। उसने हो हे भाई कथा में, अइसे कि ना, नहीं महाराज, इमे हम, हाँ, हाँ, धर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीर्थ स्थल में ना ज्यादातर ज्यादा लूट ज्यादा हो। जगन्नाथ में जाओ आप, काशी में जाओ, लाइन लगा देबो, पहिली दर्शन करवा देबो कही पंडा मन, तो पहिली दर्शन करवा देबो कही, अउ उही के लाइन में लगा दिही, 150 रुपया ले लिही, अउ कहाँ खसकही नहीं, दिन भर खोजबे त नहीं पाते। वो तीन झन उसने लाइन में लगही, 150-150 रुपया लिही, त ओकर रोजी नहीं पड़ गे। ते जगन्नाथ जा, चाहे काशी जा, बोल बम के समय में तू उसने प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन अखाड़ा मन में जाथन सब। हाँ, हमन जगह जगह रुके वाला होटल वाला काम नहीं। वही साधु साई हे, अखाड़ा में चल दे, त अखाड़ा में जाबे, काशी में त अलकरहा गोठ हे। कहाँ से बम कथे? काशी में जाबे त साधु मन, अइसने चुआ चंदा ल देखी तहन कहाँ से बम कहे? अखाड़ा मन में भाई, अब ते रेलवे स्टेशन में बम कबे देखो, देखो। हाँ, बम कही देते, भाग नहीं आदमी। किसे? वो अखाड़ा मन में जाबे तब कथे साधु साई। कहाँ से बम कही? हमन छत्तीसगढ़ से बम। हाँ, भोजन हो गे बम, स्नान हो गे बम, है नी? दर्शन हो गे बम। ए बेटा बम कही, काय दादा बम कथे? काशी में, हाँ, अखाड़ा मन में, साधु अखाड़ा में भाई। अयोध्या में चल देबे, हाँ, साधु साई मन में, त उहाँ सीताराम, हाँ, सीताराम हो गे भोजन, है नी? सीताराम, भजन हो गे सीताराम, भोजन हो गे सीताराम, कहाँ से सीताराम? अइसे वृंदावन में जाबे त राधे श्याम, वो रिक्शा वाला मन घलो, "ओए, राधे राधे" कहे, घुच कही नहीं कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार, अउ एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। कोटि कल्प काशी में निवास कर ले, रोज गंगा में नहा, है नी? मथुरा कल्प हजार, मथुरा में यमुना जी में तेहा कई कल्प निवास कर ले, लेकिन अयोध्या में एक निमिष, मतलब एक घांव पलक के झपकत ले वो तीर में खड़े हो जाबे ना सरजू जी के, तेकर महत्व ल तुलसीदास तुलना नहीं कर सकों कहा, अतक महत्व। त गंगा अउ यमुना ले ज्यादा पावरफुल का हे? वो सरजू जी। त सरजू जी का के दादा? त सरजू जी भगवान नारायण के आंसू हे। प्रेम से बोल दुर्गा जय। भगवान के आंसू में स्नान करही, त ओकर महत्व ज्यादा होही ना। गंगा कहाँ निकले हे? भगवान के चरण कमल। जिन चरणन से, जिन चरणन से। लगाना हे, सबके हृदय में गंगा प्रवास हो। जैसे भले खरखरा नाला हे कहा था, लेकिन एमे भवसागर में है नी, तरे पावर हे। गंगा हो, कहाँचो होय, गंगा तो हे का। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। अपन अपन भाग से सबो भागीरथी बन जाओ। आज गंगा के प्रदान हो जाएगी। एकरे सेती ये कथा बोला। जिन चरण पार्वती, जतका देवी हे, ओमन सब, हाँ, रास खेले बर जात हे, गरबा खेले जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डंडा चलत हे गा। अब ये रोज जाए ओमन रात के, देवी मन, शंकर जी कथे, "कहाँ जात हस ओ आधा रात के, आधा रात? कहाँ जात हस?" ते कइसे करबे, माईलोगन मन के काम ला। उहाँ जाथन हम, कहीं नहीं, भगवान के काम में जात हन, भगवान के काम में जात हो। अरे कहाँ जात हो, तेला बता। कथे हमन गरबा खेले जाथन हो। कोन कोन? कथे सब देवी आथे। तब तो नाचत हो तो अच्छा दिखत हो, यहाँ कहा शंकर जी। सब माता मन आ गइस, है नी? अउ उहाँ नाच करत हो अउ डंडा खेलत हो तो अच्छा दिखत हो। वो दृश्य महूँ देखते हो। पार्वती अइसे किहिस नी, ते कहाँ जाबे, उहाँ छोकरा हे, अलाउ नहीं हे। उहाँ माता माता मन जाथे, उहाँ छोकरा पीला नहीं जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो करके लेके जाबो, एक हाँ शौक लागत हे। मैं देख लेते वो दृश्य, सब माता मन आके, हाँ, उहाँ नृत्य करथे, सबके रूप बदले, सबके प्रसन्न मुद्रा हे, अउ प्रसन्न काकरो चेहरा ल देखबे, ओकर से हृदय प्रफुल्लित होथे, वो जो प्रसन्नता हे, तो दूसरा ल अनुभूति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती काकरो मुख ल देख के जाबे त अब्बड़ अउ फुरथे या कहीं कथा नहीं, वो हमेशा प्रसन्न चित हे, हृदय ओकर जिंदा हे, हैं? अउ काकरो मुंह देख के जा, नहीं पूरे, तो भी तो कहूँ मुख ल देख डारे ना, काकर मुंह देख के आवे पुरुष नहीं कथा नहीं, तो ओकर मन खराब हे ना, अउ जेकर मन खराब होगे तब गड़बड़ होगे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो प्रति मन ला कसमल मत करो, काकरो प्रति मन में दुष्विचार मत आए, ओमे देखने वाला में फरक पड़थे, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ते प्रसन्न रहे अपन आप में, है नी? तो दूसरा तोला देखही नी तो ओकरो जीवन में प्रसन्नता आय। ये बात। फूल ला काबर पसंद करथे भगवान? फूल, है नी? केवल भगवान कर जाथन त फूल ला अर्पण करथन नी। हाँ, फूल हा, वो कन्हो जगह रहा, वो दुश्मन चिन्हे, न कहीं चिन्हे, अपन काम, ओकर काम का हे? सुंदर दिखना। वो फूल ला देखबो अउ मन प्रसन्न हो जाथे, है नी? ओला देख के वो चढ़ाने वाला घलो अउ भगवान ऊपर चढ़त हे तेकरो, जेला समर्पण करत हे तहू प्रसन्न, अउ जे चढ़ात हे तहू प्रसन्न। हाँ? तो फूल जैसे ही बनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला प्रिय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन ला महकाय काम कर देथे। जे चढ़ाई तेहू महक गे, अउ जेकर ऊपर चढ़ गे तहू महक। तो जीवन उसने होना चाहिए, काकरो प्रति दुख के कारण मत बनो। हमरो जीवन सुंदर हो अउ दूसरा के जीवन घलो सुंदर बन जाए। हम कारण मत बनन काकरो दुख के। बस अतका सोच लिस ना, तो ओकर जीवन कल्याण हे। जय। शिव जी कथे, महूँ जाते हो, देखते हो वो रास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो जाबे जो, तो यहाँ तक तोर माईलोगन बने लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर माईलोगन बने लागही। अइसे किहिस नी, त मैं तो कहीं पहिरे गोरे नहीं जा, तोला मैं पहिराहूँ किहिस। हाँ, पार्वती पहिराइस गा कोचिया के। अउ पहिराइस हे लुगरा, ढांक दिस गप गप ले ददा अइसे। अब मुंह झन उघार दे। अब सांप डेढ़ हेर तोर, है नी? सांप डेढ़ हेर दिस, इहाँ इहाँ धो दिस, काबर रखिया दिस। अउ इहाँ इहाँ धो के बड़े बड़े चूड़ी पहिरा दिस गा। भलर्रा ला, है नी? अउ अइसे मुंह ला ढांकिस हे, मुंह मत उघारबे, तोर चंदन मंदन गड़बड़ हे दई दई। अउ अइसे तोप दिस गप गप ले, हाँ, अउ गप गप ले तोपे, अब देख जड़ंग बड़ंग रेंगना नहीं, आराम से रेंगथे, त कइसे रेंगहूँ कथे, अइसे झम्मा झम्मा, धीरे धीरे उसालबे पाँव, अउ अइसे रेंगे निसाकबे तउ नहीं, त अइसे पाँव ला देखा कनी खसकाबे, त भांवर पर हम मन जाबो कथे, कहाँ जाबे, वहाँ छोकरा अलाउ नहीं हे। अब एक झन अलाउ हो गे, वो दहा, विष्णु जी जान डारे हें, काला अलाउ नहीं हे कहा था, तो बड़े अलाउ आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान से कहीं छिपे हे, भगवान नारायण कथे, भले मोला जान नहीं देबे, नहीं देबे, लेकिन इहिचे ल मैं देखहूँ, दर्शन करहूँ। ओकर से का छिपे हे गा? वो आँखी मूंदी तो त्रिकालदर्शी ददा, तीन लोक 14 भुवन ला नियंत्रण करत हे, त ये माता मन उहाँ नृत्य करत हे, ते नहीं देखे सकही। कहे लग गे, भले जान लेगे ना, हम तो इहिचे ल देख डारबो। एक झन तो जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी प्रवेश करिस त मुंह ताक दी, सब आए रहा माता ते मन पतरेंगी बढ़िया। अब ये हे भसर्रा यहाँ, छोकरा छोकरा असन रहे, अउ जड़ंग बड़ंग रेंगे ददा, रेंग रेंग के टकराए हे। निच्चट अइसे अइसे करे नहीं कर, कइसे रेंगथस वो? बने नहीं रेंगस का? वो अघवा के रेंगइया हे कदम मा। ये कइसे माईलोगन सही रेंगे? उहाँ तीर में गिस त खड़े रहय, अउ गेट में प्रवेश द्वार वाला मन, हाँ, प्रणाम करिस पार्वती ला, आइए, हाँ। ओकर बाद ये खुश रेंग धरिस कथे, ये कोन हे? आन दिन तो नहीं आए। कथे मोर सहेली आ जा हे, आने दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में कृष्णा लाल साहू भैया के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अब बोहनी होत हो, अउ वही धीरे धीरे वो तो सुर बदल गे ओकर। प्रेम से बोल भगवान। और ये रतिया बर सबला, हाथ ऊपर सबला। माता मन सब गरबा खेलत हे, आप मन ला। सबला में सम्मिलित होना हे। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। होरी रे। चलत हे गा, दू चार घांव धीरे धीरे करिस। हाँ, शंकर जी जोश बदल गे, बाजा बाजी तहाँ। वो तो दुनिया के बेस्ट डांसर हे, ओकर असन कोई डांसर ही नहीं। तब कइसे तांडव नृत्य कथे, ओकर नृत्य ला दूसरा कर ही नहीं सकते। त गा सब भुला गे, होरी रे रसिया कहत रहत हे, धूम तना ना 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 शुरू। कहाँ के लुगरा कपड़ा सब फेंका गे, धूम तना ना ना शुरू करिस नहीं, सब आई, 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 अउ का आई, आई, पड़े जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवी मन एक दार हो गे, आई हे तो शंकर जी दई, आई, आई, पार्वती को तो हद तो कहाँ, कहाँ सब ल बिगाड़ डारे। सब एक तीर में हो गे, जब नचई नाचिस ददा, धूम तना ना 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 कहिके देवता मन प्रगट होना पड़ गे। डांस बड़ विचित्र डांस हे। हाँ? नटराज जतका डांसर हे ते ओकरे सेवा करथे शिव जी के। नटराज शिव जी बने नहीं, धूम तना ना ना करिस, एक घांव पटकही नहीं, दू घांव पटकही धरती नहीं बांचे। अइसे डांसर हे। अउ एके घांव पटकही तहां सब देवता खड़े हो जाथे। ते बेस्ट डांसर हस महाराज। अउ तोर असन अउ कोई डांसर नहीं हे, पहला नंबर तिही आदमी, खतम कर। काबर? ये धरती च नहीं रही त अउ कते ओला पहला नंबर तिही। अइसे तिही च नहीं बांचबे त ओला इनाम देबे। तेकर ले खतम करना, तिही पहला नंबर बन जा। कइसे? त शिव जी सही कोई डांसरे नहीं हे। धूम तना ना ना करिस, दू घांव नाचिस हे, भगवान नारायण के आंख से आंसू बरस गे। वाह भगवान, देख तो मोर भक्ति में तेहा नारी बन के नाच दे, अतक तोर अविरल भक्ति कहिके भगवान नारायण के आंसू टपकिस नहीं, तब ब्रह्मा कथे बोहही गड़बड़ होही ददा, त टप ले कमंडल ल दता दिस ब्रह्मा। अब ब्रह्मा कमंडल में वो भगवान नारायण के आंसू हा रहे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के आंसू कमंडल में झोंके हे ब्रह्मा। काबर? वो प्रेम के आंसू हे ना। भगवान नारायण के सेती भक्ति में शिव जी नाच दिस, अविरल भगत हते हे कहिके प्रेम के आंसू, दू किसम के आंसू होथे, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। हैं? करेजा उठथे तब दुख के आंसू, है नी? कई झन खुशी में एकदम खुशी हो जाही नी, तब वो आंसू निकल जाथे। त सुख के आंसू अउ दुख के आंसू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ।